आज तो मैं बइगा बनहूँ, दम दमादम। अबे टेंगना, कहाँ जावत हस रे? अबे मोला कहे का रे? अबे सारा, ते मेर कोन हे रे? अबे मैं चंदवा बबा कर जात हूँ बइगा सीखे बर। अरे सारा टेंगना, ते बइगा बनबे रे? त कैसे बे, मैं बइगा नहीं बनहूँ रे? सारा रात के मुते बर नहीं निकले, ते बइगा बनबे रे? बेटा अभी तुमन टेंगना पावर देखे नहीं हव। अबे हमन ला मत सिखा, देख देन रो हिम्मत ला। सारा हो तुमन संग लागना बेकार हे। अबे बलू, ए सारा तो चल दीस, अब काय करबो? अबे चला, सावन आगे, हमन बइगा सीखथन। ठीक हे, त फेर चल। अटकन बटकन दही चटाकन, कुला भर पादन मुँह भर सूंघन। ओम फट। अउ चंदवा महाराज, मैं तोर पाँव परत हूँ। खुश रह बेटा टेंगना। बाबा गो, बाबा गो, मोला बइगा सीखना हे। अरे बेटा टेंगना, ये खिलौना नो हे, ये बइगई ये, बइगई। त का होगे बाबा, मोला बइगा सिखा देना। अच्छा, त कोन कोन बइगा सीखहू बेटा? कैसे अंधरा का बाबा, एक झन तो हूँ, अउ कोन हे मेर? अरे बेटा टेंगना, अंधरा मैं नो हों, अंधरा ते हरस, तोर पीछू ल देख। अरे सारा उन्मुख हो, तुमन कतना बेर के आगे हो रे? अरे टेंगना भाई, नेकी पूछ पूछ, हमन आगे हन। सारा हो, तुमन बइगा सीख के काय करहू रे? वाह बेटा टेंगना, अउ ते काय करबे रे? अबे वो काय हमर गाँव टोनही अबर होगे, तेकर सेती मैं बइगा सीखहूँ कहत हूँ। हाँ त बेटा, हमू मन ह ओकर सेती बइगा सीखबो कहत हन। अरे बेटा हो, नौटंकी करते रहू कि मुद्दा के बात करहू? बाबा मोला बइगा सीखना हे, मोला बइगा सिखा दे। हव काके बाबा, हमू मन ला बइगा बनना हे, बइगा सिखा दे। अरे वाह रे बेटा, तुमन ला बहुत बइगा बने के शौक हे। हव बाबा, सही कहे। त बेटा हो, बइगा उही बनथे जे बहुत ताकतवर अउ हिम्मत वाला होथे। या बाबा, मैं तो बहुत ताकतवर हूँ। ले देख ले सारा गोठ ला, काली कन कुकुर ला देख के रोवत भागत रहिसे, अब हिम्मत वाला हूँ कहत हे। अरे सारा बलू, ते थोकन चुप रहिबे। चंदवा बाबा, मैं बहुत हिम्मत वाला हूँ, ते जैसे कहिबे तैसे करहूँ मैं, हाँ। त सुनो बेटा, सबसे पहिली तुमन ला माटी लाय लगही। का कहे, माटी लाय लगही? कैसे बाबा, घर बनाबे का? अरे बैल बुद्धि, पहिली मोर पूरा बात तो सुन। हाँ ले ना बाबा, बता। हाँ त बेटा, तुमन ला मरघटी के माटी लाय लगही। का कहे, माटी लाय लगही? ले न त बाबा, का होही, 10 रुपया के ला लेबो। नहीं बेटा, तुमन ला आधा रात के लाना हे, ताकि कोई देखे मत। मर गे दादा, यहाँ का हे? भाई, मैं बइगा नहीं बनंव, मैं जात हूँ। अबे, ये तो निकल गे, अब मैं काय करंव? पकला बाबा, बइगा बने के अउ दूसरा आइडिया बता ना। नहीं बेटा, अउ दूसरा आइडिया नहीं हे, इहीच हवय, करना हे त करव, नहीं साला हो, एमे ला भगव। ठीक हे बाबा, मैं लाहूँ माटी। अरे सारा टेंगना, तोर जीना खाना नहीं हे का रे? अबे सारा बल्लू, मैं बइगा बने बर कुछ भी करहूँ। त बेटा टेंगना, ते जिंदा रहिबे तब ना। अबे बल्लू टेंगना, डरा नहीं। त साला तोर पैंट कैसे कच्चा होगे? त काहे बल्लू भाई, मरघटी नाम सुन के मुतू निकल गे? अरे बेटा टेंगना, मरघटी नाम सुन के तोर मुतू निकलत हे, उहाँ जाबे ना त तोर जी छूट जाही। अबे कहीं नहीं होय, चला दूनों कोई जाबो। बेटा फिर देख, भूत आही ना त पहले ते मत भागबे। अरे बल्लू भाई, भूत देख के भागे नहीं जावय, ओला देख के फड़फड़ा के गिरे जाथे। त पकला बाबा, हमन लाबो मरघटी के माटी। त ठीक हे बेटा, पहले तुमन जाव अउ माटी लावव, त तुमन ला मैं ह बइगा सिखाहूँ। अरे बल्लू भाई, ये मरघटी हे कतना दूर हे? अबे चुपचाप रेंग ना रे, अभी टाइम लगय। अरे बल्लू भाई, लेकिन मोला हफरासी लग गे। अबे तेकर सेती कहे हूँ टार्च धर ले कहिके। अरे अंधरा, अगर टार्च धरबो त हमला देख नहीं ली कोनो ह। हाँ भाई टेंगना, ये बात तो ते बिल्कुल सही कहे। अबे टेंगना, रुक करके चल ना। अरे रुक ना भाई, हफरासी लागत हे, मैं थक गे हूँ। अबे ऐसे थकबे त कैसे बनही? अबे रह जा, मैं थक गे हूँ, थोकन बैठन दे। आ ना बे बल्लू, तहूँ बैठ ना रे, मस्त गद्दा बरोबर लागत हे। अरे सारा जरहा, गद्दा नोहय जी, परहिन के मट ए। का कहे, मट ए? अबे मरघटी ते मेर नइ हे का, तेला कोन मेर तोप दे हे? अबे एकर खेत रे, तेकर सेती इही मेर तोप दे हे एला। अरे बल्लू भाई, रात होथे, अब कैसे करबो? चल घर जाबो का रे? नहीं बे, बइगा बनना हे, मतलब बइगा बनना हे। त चल सारा कोढ़िया। अबे टेंगना, ये हरे रे मरघट्टी। अरे बल्लू भाई, कैसे सुनसान करत हे मेर? अरे सारा मरघट्टी हे, गाँव के बस्ती नहीं, जेमा चिल्लम चाली होही। अबे बल्लू, त कति मेर के माटी धरबो रे? अरे सारा, कोनो मेर के हो, एक मुठा माटी धर। ए दे, मैं ठीक देखत गा, इही मेर के माटी धरंव। चल, अब मैं बइगा बन जाहूँ। चल बल्लू भाई, मैं माटी धर रहे हूँ। अबे टेंगना, तोर पीछू म कोन हे रे? कोई नहीं सारा, चल जल्दी। अरे सारा, पहली पीछू ल देख। ये सारा ह जनम जात के डरपोकना हे। ले देख, पीछू म कोन हे? ए देख, कोन हे भाई, ओमे का करे बर आहत? अरे सारा हो, मोर मरघट्टी के माटी ल काबर लेगत हव? अरे भूत भैया, भड़क मत, मोर कुला में अगिया हो गे हे, ते छबड़े बर लेगत हंव। त साला दे, तोर कुला के अगिया ला फोड़ देत हंव। अरे बल्लू भाई, अब हमन काय करबो? टेंगना भाई, ते निपट, मैं भागत हंव। अरे सारा रुक ना रे, महूँ आवत हंव रे। अरे साला हो, मोर से बच के कहाँ जाहू? अरे बल्लू सारा रुक ना रे, भाग सारा टेंगना, भाग रे। हे भगवान, मोला एक बार बचा ले। अरे सारा बल्लू, एमे ते काय करत हस रे? अबे टेंगना, अब मैं दौड़ नहीं सकंव, मोर पेट पिरावत हे। अब तेरा क्या होगा कालिया? अरे भूत भैया, हमन तो लाड़ू रोटी खाहन। अच्छा, अब कांदा ल खा। अरे भूत भैया, ठंडा दिन में कांदा नहीं मिले। बेटा, अब तो तुमन ला मैं ह खाहूँ। भूत भैया, एक काम कर, पहले ते ह टेंगना खा ले। अरे बेर्रा, ते दोस्त नोहस, दोस्त के नाम में कलंक हस। अबे, अब मैं तुमन ला खाहूँ। अबे सारा, ते थोकन चुप रह, देखत नहीं हमन झगड़ा होवत हन। ले ठीक हे, होवा। बेटा बल्लू, ते टेंगना से पंगा लेके बहुत गलती करत हस। अरे टेंगना, उठा उठा के पटकूंगा, उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा। अरे सारा बल्लू, सनी देओल के डायलॉग मारत हस रे। बेटा, अब तो ते नहीं बाचस। अच्छा, त मोला पकड़ के बता बेटा ते ह। रुक जा सारा, अभी पकड़त हंव तोला मैं ह। अरे सारा बेर्रा हो, रुको रे, मैं कोला खाहूँ। सारा मन भाग गे, आन दरी आही त नहीं बचांव एमन ला। अबे सारा टेंगना, देखे रे मोर दिमाग ला रे। हव रे बल्लू भाई, ले देख बाचेन हमन ह। त कैसे बे टेंगना, अउ बइगा बनबे रे? अरे मैं निपोर बइगा नहीं बनंव मैं ह। चल भाई, हमन घर जाबो। अउ सुन ना रे बल्लू, गाँव में कोनो झन बताबे, नहीं त हमन के बेइज्जती हो जाही। हव भाई, कोनो नहीं बतांव, अब चल। अबे साले चोर हो, अतना रात के तुमन यहाँ काय करत हव? अबे टेंगना, ये तो सरपंच हे का रे? हव बे, मोटरला सरपंच आय रे। चल भाई, गाँव के कोनो आदमी मिलिस। अरे सारा बल्लू, पहली मोर बात तो सुन। अबे का होगे बता? अबे सारा, ये सरपंच ल मरे 4 हफ्ता होगे। अबे काय के, एला मरे 4 हफ्ता होगे? मतलब ये ह, सारा ये ह भूत ए, भाग। अरे बेटा हो, कहाँ जाहू? मैं अकेला बोर होवत हंव, चलो ना मोर संग में तुमन ह। बल्लू भाई, लगथे काले लकठा हे। अरे टेंगना भाई, लगथे मैं नहीं बाचंव। अरे टेंगना बेटा, ये तो निपट गे, अब ते काय करबे? अरे काका, मोला माफ कर दे, मैं तोर बरा सोहारी चाबे हंव। बेटा, अब मैं तोला चाबहूँ। ए साला, यहू बेहोश होगे। चल रे भैया, मोर मठ में घुसे के समय होगे।